कनेवा आया हो नीचे। हां कहन की गोरी मैडम लेके आइल बना त ई घर में रहिए ना हमनी के काम करके बढ़िया रह जा हमने के पर बैठा के उनका खिया लिए जी हां ना करे आई तो जबरदस्ती करवावे के काहे ना करवावे के छोटे बाड़ी काहे ना करी हम का हमनी के हमनी करब का हमनी के सबक ये कहिया पूरा होई कि गोतनी ले तेल लगावन जा गोतनी ले खाना बना के खाइन जा तनी डिमांड कइ जा एक कने चाय बना के ले आवा एक कने हई ले आवा हौ ले आवा आओ बोलाई छी बोलाई ए कैसे बोला जा तनी बोला ना कोनिए कहीं हमनी के दूसरे भाषा बोले के उहे भाषा बोलेगा ना दुल्हन ए दुल्हन हाँ दीदी बोलिए। हां है ना आवा है ने आवा आवा है ने काम धंधा सीख। काम हां बैठा बैठो जा बैठ। बाप हो बाप गोर गोर चमड़ी में लाल करिया लौका ताटे हां ये ना परस नाम तरीका कनिया के ये देखा कॉलेज ना। कॉलेज हाँ जा। है ने आवा कन्या अब बियाह हो गइल बा आ गइल बलू बिहार में अब त हाल विदेशी कुल कल्चर खत्म हटा सुना धरा बोले धर जी पीछे था। कहानी ना टाइम देखाया ना टाइम हाँ हाँ टाइम देख के 4 बजे जाग के ठीक आ तारा के गौरी चीज दिखा के 4 बजे जाग जाई हो एकरा बाद नहा धो के माना तनी झाड़ू पोछा करके बियाह शादी भइल बा नया बालू तो कुछ करबे कर बुझा तो खूब बढ़िया ले उठ के नहा धो के साड़ी पहिर सूट ना चली अच्छा ठीक है। हाँ है जींस पैंट सूट ना चली अच्छा ठीक है। हाँ खूब सुघर साड़ी पहिर के चूड़ी औरी तनी दूध और चूड़ी हो ना चूड़िया ठीक बटुए खाली साड़ी और पहने तो हो जाए। साड़ी उड़ी पहिर के आ नहा धो के ना पहले का कर देला हो अरे पहले लीप पोतली हो ओकरा बाद में हम लीप पोतली सुबह उठ के 4 बजे एकरा बाद साड़ी पहिर के एकरा बाद नहा धो के पूजा पाठ करी हो पूजा पाठ क के एकरा बाद हमनी के जाके गोड़ लग जा पहले बूढ़ी के गोड़ लग जा एकरा बाद हमार लग जा एकरा बाद हेकर लगी है छोटी के छोट गोतनी या तारा ले बड़ी है हमारे ले खाली छोटी है एकरा के कोनो काम खाली हम आ रहा है तू ना और है ठीक आ फिर एकरा बाद एकरा में लेकर लग जा चला लेकर लगा सिखाओ कन्या चला तो चल आओ है ना कौन लगा के तारा बनाओ के बटुए ठीक ना बनाओ खियाओ सिखाई छी दीदी है ना कदी और खिया ठीक है घर अरे घिन बढ़ रहा है कैसे छुए घिन बता मारा भाई उठा के जाओ ना गोइठा ना यही से वहां गोइठा नियन हो जाए हां नतीले ए दुल्हन ही पे खाना पीना बनेला कति नहीं हल्ला है दादा हमको घिन भर रहा है हम कैसे छुए हमने आई हो दादा यही पे बनाओ खा तर वो का चाहता लू के सुधीर बाबा के छोड़ा के दूसरा के टिकवा के जीबू आय रहे के बटुए ऐसा ना जल्दी दुल्हा साथ रहे के बटुए त करे के पड़ी जान जा ना खाली प्यार पर सीख के आई बड़ी ये सब हमको गैस पे ना करे के मिले जी बड़ी महंगा गैस हमने क्या खाऊ देखे बताइए ना कैसे करते ऐसा है करे के साना साना हो इंग्लैंड के मैडम और पानी गिरावा औरी गिरावा हां नहीं चले और तनी में तो थूको ना सनाई औरी गिरावा सब गंदा हाथ हो गया और पानी गिरावा का चाहता लू जिंदगी भर उजरा हबू करियो हो खबो चला देखा ना लगले तू ना लगाओ ना बोलू हमने लेकर कही लगाओ बढ़िया लगाओ हां ई दीदी कहले तारी जी हां फूल करे इनकर फूल करे आई सिखानो देम जा हमने के नहीं हुआ तो सिखा दे जा करे खातिर बढ़िया लगाओ बढ़िया नहीं देखा लगावे त आवत अरे कने चूड़ी तो गंदा हो जा रहा है ना। अरे त होखे ना द कहाँ से आएगा गंदा चीज हमनी के देवर बा न हां चल ऐसा ऐसा एक ऐसा हां हां अरे हे करे के धखै से करा ए कने सही में नहीं कइले हो सच में दीदी हम नहीं किए हैं। हां ऐसे ही करा सट दे करे के परी नु देखा वैसे ना होखेला हटा बाटा है देखा ऐसे कके सटाइबू ना एक कहल जाला लेकर लगावे ठीक आ एकरा बाद धो के आज गाड़ा में ले दूध निकाल के आ चाय त बनावे के शौकीन हैया हो जैसे कॉफिया बनावे लो कॉफिया के जगह चाय डाल देवे के बा आ खूब बढ़िया चटकार चाय बना के लेके आवे चले तनी गरम चाय बनाओ जल्दी लेके आओ ठीक नो झटके पे हाली हाली काम धंधा कइल जाला ठीक नो आगे जोरे के बाटे तो चमकीला बार के आ चमकीला निकते चुनरी फाड़ के तनी से बार देवे के बा ठीक हां सीख ठीक नो जल्दी के झटके बना के लेके आओ चाय बना के छान के ले आवा सुगर से चटकार ठीक है दीदी। काम करत करत हमारे एकदम
अथी हो गल बा घास डाल देता नहीं, लेकिन ई बकरियन के ऐसन हो गल बा ना, एकरियो के डाह देले बारन सा हमरा के एकदम डाह देले बारन सा। कतनो घास हरियर हरियर देता नहीं घास के खाते नहीं कौन सा गड़ के ले आवता नहीं। आ एकनियो के चाहता कि का रे तू तो एकदम हमरा के अथी क देले। अरे का करबे, मान ले गलती सही हो गल त कातना दिन तक ले ढोबे आय। गलती ऐसन गलती कइले बारे तू बताओ ना, आय कहीं हमरा के मुंह देखावे लायक छोड़ले बारे बताओ। ठीक बा, अब तो हमारा से तो चलती में गलती हो गई, जाने अनजाने में ना बुझाइल हमारा, हम तो कह दियो नहीं। तब एकर मतलब कब जिंदगी भर ते हमारा तो मुंह फुलेले रहबे। अपना जात भाई में पर अथी में कइले रहती तक एगो कहूं लायक जार के का जाने कहवा से लेके आ गइले बताओ तो तनी। आय ठीक बा, अब तो गलती हम कह देनी, अब ते जानो तले कबू रही जे तब आ तो ओकरा कोनो लूर बारे सिखा। आय ओकरा ना लेवकन लगाया आवता ना चूल्हा पर खाना बनावे आवेता ना कोनो ढंग के काम करत या खाली लिपस्टिक लगा के आ चुनरी और के परस टांग के तैयार रहती है बताओ तो तनी। तो ते सिखा वो करे के ना सिखेबे तो कैसे आ होई। तो हमर भाषा ओकर समझ में आवता हमार मैं तुम ऐसे करतिया। धीरे धीरे सब समझ, पहले ते इशारा से बोल बुझा गइल। अब सुननी के लेवल लगइले बाड़ी त लागल बानू लगइले बियानू। हां लगइले तो ओकरा के भीतर हेतर लेती से तसली लेके अरे तो कहनी है कि मटिया लगा के ऊपर से राख अब गूंग नियन बतिया ओकरा से। अब तो ओकरा लइके बुझे त का करबे, गते गते सीख ली भाषा हमनी के तो करे लगी। उहे हमरा के सिखा दे ऐसन त ले आइला। हाय ले जाए दे, अब तो ते तो एक के बतिया लेके मार ढोल ना ओकरा से निमन से बोलत रहे ना हमरा से बोलत का रहे। बोली रे बोले लाइक छोड़ले बारो की बोली हां बोल। आय माने लइका हो के दोनों तो जब ये काट के बिक दिया ला ओकरा के धोवल पोछल जाला टिश्यू पेपर ले। ठीक बता लइका के तनी की समझदारी नाम के चीज नहीं के कि माई के का बीती का ना लइका के करा के कहला बूढ़ के कहला लइका लइका का कहला लइका लइके नु हो। लइका तू धइल बारा लइके आय जा के धइले बारा हमरा के एकदम समझन नहीं खा माई के जा जोन कह देला बहुत अच्छा कइला बहुत कोनो चिंता बा। तोरा कोनो चीज के दिक्कत तकलीफ ना होई, बस खाली तू ओकरा के समझ ले आ उ तोरा के समझ ली आ देख दोनों के कैसे एकदम प्रेम हो जी कि ना। ओकरा समझावत नु हमर आधा दिमाग खत्म ठीक बा, ते न समझाओ हम ही समझाएंगे कि तू ओकरा के निमन से बोल ओकरा से, ओकरा के डांट उठ न तब कब ते जब ओकरा भिरिया जाता नहीं हमर खूनवा खौले लागता समझ ले जान जो। ठीक बा, त कुल भुलइबे तब नु ते तो भुलाते नहीं कि तो खुनमे न खोली। सर हम सोचले नहीं कि बाप रे बैंड बाजा से बारात हम अपन बेटा के साजम बियाह वो भोज वो करा देता नहीं। ठीक बा, वही में बैंड बाजा दुनिया जहां सब कर दे। बहु भोज करावतनी हम अब बहु भोज करावतनी तहरा के लेके आगे हम बहु भोज हमरा भी अतना नहीं खे कि हम बहु भोज करवाए। तर तनिको चिंता बारे के चल को बकरी माई रखले बिया तनी की घासवा गढ़ के ला दी। आय हम सब कह देम ते खातिर हमरा के चैन से रहे देबे घर में, तो हम कुल घर के काम कह देम जान ले। एगो काम तोरा ना करे के पड़ी, खाना पीना कुल हम कह देम जब ले उ ना सीखी जब ले। जो कह ओकरा के दाल भात भुजिया बना दे ओकरा ना आई बनावे के त हम नहीं कि तो कसहु ओकरे बनावे हम ठीक हम बना देता नहीं, लेकिन ते हमरा के चैन से रहे दे, हमर दिमाग आवा शांत होई तब न हम कोनो काम करम। तू काहे बनाइबे अब यही के चलते अब हमहू कोनो कामो धाम करे नहीं की जात कि तोनी के कब लड़ जीबू सन कब बाजी जीबू जो बस सिंगा लेखा। ओकर चिंता छोड़ अब ले के दे ध देला त हमरा से मारे के बा हम ओकरा के सिखाइम करब। ये तब होते तोरा के समझावत नहीं कि ते समझबे तो हम अब दोसरो काम धंधा देख हम घर परिवार चलावे के बा। ले आइल बार रोज रोज कुछ डिमांड करी त कहां से ले आए पैसा धइल बा। यही से नु कहत नहीं कि हमरा के फ्री माइंड कर के हम जाके कमाई बहरिया। हां त तू जा फ्री माइंड कर जा तू जा काम कर। हम जाके हम कह देते नहीं खाना दाना बनावे के ठीक हाँ, नु। जो कह। हां आ कह दिया कि त निमन ढंग से बनाइए ठीक बा। ना त माई 4 गो गाड़ी दी त हमरा के दोष मत दी ह समझ ल जा सिखाव धीरे ही दबाई ह परे दर्द होला कहनी ह कि अब तो आइए गइलू अब तनी रहन से लूर सहूर से सीख रह लेवल कर लगावे आ गइल। हाँ दीदी सिखाई है यहाँ मतलब अब भोजपुरी बोलल सीखना तो कहियन से कि लंदन से लाइल बाड़ी आइल बिया तो अरिको के बोलत या हिंदी आ इंग्लिश तू का जान तन कि गोतनी आथी सब कल के दूसी हंस। अच्छा आ ठीक गाँव जवाब तो जवन थूका तवन थूकते बा सुधीरवा जवन न करा देलस का करबू लेकिन जाए द तोहर सुंदरता देख के मन हमार अब खुश बा अब का करम जवन बा तवने न लेके रहे के बा। आ कहनी है कि काम तनी गोतिनी बाड़ी जाता तनी कम करे दिया छोट बारू त तू ही न करबू। अच्छा ठीक आय धीरे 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 सब सीख जेबू घबराए के नहीं खे ठीक आ जाई कोनो बात नहीं खे ल तनी हरियो करवा दा बात। आ कहनी है कि आज का खाना बनैलू ह चावल सब्जी बना है।
खाली चावल सब्जी में रोज दाल ना बनैलू ह नहीं दाल नहीं बनाई। बना दे। अरे बना दे तू तो ठीके रही तब सामान खइहन से त वो चावल सब्जी ना नु खइहन से भातवा तनी ओकनी के गढ़ो लागेला सब्जिया जोरे तरकरिया ना ज्यादा खाइल चाहेला लोग त कनी है कि चला उ त बन हो जाए। ठीक बा सिखाओ दीदी और सिखाई जाना। चलो अरे उ त सिखाते बारी स उ त हमरा के तारा के सिखावता है हमरा के मार हाथ ना का बोलल बा? खाना बनल बा भात तरकारी सब्जी चावल ये कैसे खवाई? अच्छा छोड़ दे जाए दे दाल बना दे कह दी है मछली से बना दी। काय मछली में का पड़ता रे? आइल काय खाती बड़ी? अब का करबू सिखाई ही बरनु सिखाएम कौन सब त सिखावते बानी कहते कोनो ऐसन चीज बा कि बिना सिखैले करी हन बताओ। सब्जी चावल कोई खा ला ऐसे? अरे तो हमके ना पता रहे ना जी। तो कहिए जनबो जी हम बना लेब। तो कहिया आधे बना देब। तो बनाओ धीरे धीरे साल भर बाद खाई। भूख लागल बा हमरा। दे दो छोड़ दे चलनी बताई कैसे दाल इनकर सुंदरता से पेट ना भरी आदमी के। अब जाए दे छोड़ सीखते सीखते सीखी हन। दाल बनाओ जा दाल बना दो आज अथी क दी है हाय कौन कपड़ा साड़ी उड़ी पहना सब दूधू को भौजाई साड़ी पहना तरी सन। सिखाई हन सब कहले बनी सिखावे के धीरे धीरे सीख के आ पेनल करल बड़ी तारीफ नहीं तारीफ कहाँ बोला तनी रे तारीफ नहीं की बोला तब का तना दिन अब घर में आ गल त प्यारे से न सिखाइबे ना सिखाइबे तो करी प्यार से उतरा सिखेबे बेटी हिया अंग्रेजी में गरियावे लगी तो ओकर जवाब देबे। हां दे हम पढ़ल नहीं का अंग्रेजी में। हां मारे तो काज तने कौन कौन गाड़ी देत रहे कि बोलत रहे हमरा समझे में ना आइल हम हां तो मन नहीं करे ऐसा लागत कि मन नहीं करे छुअल खाई कबो कबो काहे अब गजबे बा गोड़ दवाई सिखा दले है। हां गोड़ दवाई नहीं खाओ ना सीखे न तो हम कहीं से हरल काम क के आइम त के अरे दवाई भुजिया बनल रही त ना नमक रे त ना नमक कुछ को अरे चल धीरे धीरे आ जाई का करबे दिन रात करो तो घर में अच्छा नहीं खेलागत ना सिखाओ सिखाओ हम सिखाते बनी ओकनी के सिखावते बारी स भौजी का तना सिखाइन जा हाउ आइल बाटे त उ दिन भर बाहरे रहता कहता कि अब हम कमाएम त जो कमो ना कमाई हम त के करी हो नंदन वाली के दी सब लाके हैं हमरा से डिमांड उनकर ना पूरा होई कने नो के हमर सहेली आवत ऐसा त देखे खातिर उनकरा के अब तरी स त कह देले है ना का कह कि ज्यादा हमर भौजाई भी मत बते लोगन त कहली कि भौजाई हम लोग मजाक करेंगे तुम हर जन लोग पति आएंगे ना अकेले में ना हम मिले देम के हो जानी के कह दिया सखी बारी तक आज बाड़ी मिले दिए ना अंग्रेजी उका बती हम सा चल हमरा एकदम असही हालत खराब आयो सा त हमरा से कही है हम सामने देखवा के भेजवा दे। छू को छोटा की राती के बनैले रहल हिय लेकिन खाना ना तनी निमक आवे तेज रहल। अरे रहल त चिहाता ना को ले तरी कौन धीरे धीरे सिखिया जाई हो आय जवन कहत जा कि ए कनिया है क द हौ क द सब कर दिया एको बार जवाब में दिन के अंदर रहुआ देख बिहार कर रही त ना करी हो कनिया कहे कि तो लोग बैठल बौ हम कौन अब लगती सची लड़े लगती स हाथ न सुगर बानी हई बानी हौ बानी का हाथ नई खे बुझात नहीं खे जोले कोने तो नहीं करती है एगो चीज ताकत नहीं सोचत नहीं कि ई अंग्रेजी नहीं तो कहिया हती हती कपड़ा पहिर के हमनी के आगे आई ढेर निक लागे ना हो गोर गोर टंगरी सुंदर देखे लागी छी तनी मनी सुंदर लागी खाली पैंटा खरीदा जाना इतना मन लागी हम तो उहे सोचत नहीं कि कहत रह पहले सुधीर बबुआ ऐसा वैसा लड़की ले बियाह करब देखिया जा लेकिन सही मेरे कार्ड तोड़ दे हन। अरे कार्ड तोड़ देला घर ही के ना जी गांव जवार के कार्ड तोड़ हां एके बेर जब लेके आई ना कने आ हन त देखते रह गइनी खूब तो सुघर के ना हटत रहे बिया हमर ओखिया ना पलक झपकते ना रहे हाँ, ता कहां से होइसे सुघर आ तो तनी देखत आदत हो गइल बटुए ओखरी त बुझाय के आदमी बका गइल ताकत छी ये ना कनी पियर का सेनुरा बड़ी गह निक लागत रहे और नु बिया धप दूध बुझाता कि दूध से गोर बिया जी हां तब का ऐसे नो कोनो चीज फूलता लगा लेती तनी मुनी त हमनी के तना लिपतन जे पोततन जे तो कुछ बुझाते नहीं के फूल कलरवे ना निक लागत हई त सड़िया पहिली त लागी कि बोर जाई। हां अब हमनी पे कुछ बरत तुए हां ओए ना कनी बटुए लाइट बटुए सुघर चीज पहिरते पियर पहिरते चाहे नीला पहिरते चाहे करिया पहिरते चाहे ब्लू पहिरते गजब ना सुघर लागत कोनो कलर फूल जटुए एकदम फूले लागत तुए फूले वाला कलर दीदी ए दीदी चाय पी लेना। हां
अच्छा बैठो भोजपुरी आ गई ना दुल्ही? हाँ थोड़ा बहुत आगे बटे और सीख लेबा। जरा था तो जड़ते पियल जाला चीची भी हमारा ना पी जाला हो एक दिन पियो तो हमारा कोई दिन खाना का टेस्ट ना आवेला। एक ने हाँ बोली दीदी। कौन का माई फोन कइले रहली? नहीं परसवे दिन का बात भइल लटे ना। और दे जे नेटवर्क ना रहेला। नहीं वो जगह नेटवर्क उतना ना। हमनी में मन लागल बटवे ना कनिया। हाँ धीरे-धीरे अच्छा लगे लगल। अच्छा ठीक लागता ना? हाँ धीरे-धीरे अच्छा तो जल्दी जल्दी बड़ की मम्मी बड़ की चाची बनाव हमनियो के न कने लगे। दीदी का कहत। आवत हाय तू सुनैले रही जान जा। तब कटुए अब उहे न बटुए। अरे नहीं अभी नहीं। आई तो बड़ी गिनात रही माटी से छाटी जब रहे लगल एकदम। अब जान गए अब ना ना मछली लेकिन बरेला तो तनी बैठा देखा ई सब भाई ये सब शुद्ध चीज है। ठीक न? हां ये कने हम चपला सुधीर बाबा के हम कोई जे ले लिए हम। नहीं वहाँ की खरीदनी है। जी ओइसन हमने चप्पल ना पहन। हां मने के त हई है चप्पल पहन के आदमी रहल ठीक हां फूल चीज यही कर अलग अलग रहता। एक कने एगो बात कहि खिसिएबु ना ना। नहीं बोली। हे जले पैसा कहिया पहिरबु? अरे हई वहाँ के बोल दिन जा। हाँ पैसा बा। तबे ना। अच्छा खरीदे तो पहिरबु ना। हाँ हां हमनी के घर में कुल पहिरे। कोनो दिक्कत अरे मम्मी कहत रही साड़ी पहने के। हां पहिरी है सब पहनिए कोनो दिक्कत नहीं खे जौने पहनबू तो ने कहनी ना कने बोली। कि बर्तन हौजा धो द माजे सीख खूब धोए बढ़िया ले साफ ले धोई ह। हां ना तो तनी ची धोआ तरी बड़ी बढ़िया से बर्तन झक झक एकदम धोले होय। देखो कने तारा गांव के याद आवता? काहे नहीं याद तो सब कराई ना दीदी मैं कहे। हां घुमल फिरल। अच्छा ई जैसे जेबू गाय त हमनी के याद करबू की ना? काहे नहीं याद करम ना। करबो ना तब का। हां ठीक है बा अब हमने के दिल मन लाग गइल बाटे है लेके जा ले जा एकने बोले। तने गोड़ दुखाता के तेला वाले ले जा दबा दी है गोड़ लाल का तेल वाले लाइए लाल का तेल दबा दी अबे ना बाद में जब सुतब घरा में तब अच्छा ठीक बा ठीक। तनी मिस जाता ठीक तले चाय पिए तनी जाओ तनी जा ठीक बा। खाके त जानिए गइनी जा सब कुछ जान गइनी जा के करतिया धरतिया तनी एक दो दिन गोड़ो हाथ मिसावा के देख ली देख जा ली कैसे मिसतिया कैसन लागत के तब का ऐसन ऐसन उतरी जी जौन कहल करत उन क दीही होइन कनी जमन कहते हैं तमन करके निक बनेलिए चाहिए हो कनी निक बनेलिए ना चाहवा के तो कलरो बढ़िया बुझाता कि चीनी चेपती कितना डाला सब चीजें बुझावे सब बुझा हां एक दे चाय तो पी ले तो उंघाइए ना लगी हमरा लेकिन जा निंदिया मारा जाला जी हां नीनिया मारा जाला ता जाता नहीं हम तनी से सूते ले तनी सूते का जतन चले तनी गोबरा उजे ठोक देती जा गोबरा पाथ देती जा तो इन्हन हो जैत नु बस चल। तला से कुछ होई चली उनी चली जा हमनी कने हम लकड़िया कुल परल बाटे कटवा दिहिया झोके झाके के काम में आई हां झोके झोके काम है तब का निकाल माने चला तनी बनाई आराम लेतारी। हां आराम करते बानी जा हमनी के तनी मनी जूता पटा के दे देबे अब कब तो जूता पता पटा है पढ़ते नहीं के माजी धोए के पढ़ते नहीं के बाहर हाँ, ईश्वर के पढ़ते हाँ, नहीं के हाँ। तो वो काम तो चल के करी ओए ना कनी ही आप कहते ना आराम करी बता तब का चलो चलिए चाह पिए तो नहीं तो चली जाता कहाँ बाड़ू आए ब्यूटी ब्यूटी हाँ जी बोलिए। अरे भाई घर में से बुहारियो निकल बैठो अब भाई का हटा दो कब चरित्र बन जाएगी तो निकल भी करेगी हाँ कहनी है हाँ बोलिए। घर में से तनी बुहारियो निकल जा हवा ब्यार लागल जतने घर परिवार के आदमी से मिलबू जुलबू तो तनी बुद्धि विकास करते नो ढे पलटिया आँखी पे घाम लागत तारा कहनी है बोलिए। तारा से कहले रही कि हमारे घर परिवार बहुत बढ़िया बुद्धि विचार के ह तू जेबू तो तारा के सबके एक्सेप्ट कर ली केहू तारा के इग्नोर ना करी हाँ आगुल बात नु तारा के सबको प्रेम से घर में बोलत नु हाँ कोनो अगर बात के बुरा लागत होके तो तनिया से हम गलती कइल करके मिला के चलल जाला वो बात के गिरह ना पारल जाला आ हमारा से कहियो यार हमारा पर पूरा हक बा हाँ सही बोल। कोनो घर परिवार में दिक्कत हुई माई बोलस बे भौजाई बोलस बे केहू बोले तो तू जवाब न दियो हमारा से कहियो ठीक है। हम बोलब नु तो घर में बात रही लेकिन तू बोलबू नु तो करे आदमी ने अच्छा लेके गलती सलती माने लगी ठीक है ठीक है। बुझाता नु हाँ। खाना दाना में जातना बुझाता उतना बनाबो नइखे बुझात छोड़ दो केहू के हावे के जरूरत नइखे अच्छा ठीक है। कपड़ा लाता फीचे गोइनी कल पर आपन फीचनी हमार फीचनी केहू के एगो दूगो जब बैलो बा तो इहेन टेलनी ना ओकरो के फींच देनी साफ एकदम ऐसा फीचनी के ऐसे देखला बा भारत के नक्शा बन जाओ ऊपर अच्छा ठीक। बुझाता नु हाँ ठीक। ना तो ये छोटी छोटी गलती परिवार में बिगाड़ करा देवेला
कि हमारा लड़का के घती चुकी पैंट छूटल रहल उजा ना कन्या फीचर यहाँ ना टेल देले रही तो कुछ झगड़ा के घर है घर में अच्छा ठीक तो ई सब पर ध्यान देवे जाला जानलू और तारा कोनो दिक्कत इने के टेम्परेचर तो तनिया से 19-20 होत रहला तारा तो दिक्कत तनी होत हुई ना हाँ थोड़ा बहुत दिक्कत का करबो कूलर लगा दे बेसी लगा दे मैं एकरा से बेसी अब का हम कर सकत हन तारा खातिर हमनी देने इहे नु मिली चलिए ना बाहर में रहेंगे बाहर में जे बुझल इहे उहे अभी बात समझावा तनी लाफाड़ा करबू का घर में फिर से फिर अजी सुन रहे हैं हाँ अरे होई देखो जाएंगे मार्केट ना हाँ। तो दुपट्टा लेकर आ जाइएगा दुपट्टा नहीं है सब दीदी और सब दुपट्टा ओढ़ रही हैं तारा के इसीलिए ले ले इतना भारी हम इतना ओढ़ रहे हैं तारा 5 गज के साड़ी एगो तारा के ले लेम ठीक बा लेते एगो दुपट्टा ले ले आई हाँ आ लेते धीरे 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 तनी ये माहौल में तनी ढल एकदम लिबाज में जानलू ठीक है। कि गांव घर में हमारे एकदम इज्जत बना दो कि हाँ बियाह क के लाइल बा तो हम मेहरारू न पौले बा हालांकि बड़ाई तो बा लेकिन तनी मुनी माहौल में ढले में तनी सब दिक्कत बा धीरे धीरे लाइन पे आ जीबू अभी 7 दूनी 20 पाइल बड़ू पहले तो 7 दूनी 70 कहत रहू 2-4 दिन में 7 दूनी 14 कहे लगबू जानलू कि ना हॉट पैंट भी लिया दीजिएगा दीदी अब सब लो बोल सुनाव रही करा कि भाई अब हम का समझाई अरे भाई होने वाला है ना चलेला थी नहीं तो दीदी सब बोल रही थी ना राती खाली पहनियो मैक्सी एकदम सेक्सी लगबू के देखी आगना में ना घर में कोई नाइट कपड़ा हटे पहनल जाला तो लगा दीदी लोग बोल रही थी ना उन लोग अरे तारा से मजा लेते लोग दीदी लोग तू बात के बुझत नहीं खूब अच्छा तारा से मजा लेते लोग बुझा गोइल ठीक। तू कह तू कि तू लोग पहने लोग हां पैंट हॉट पैंट के तो छोड़ हां पैंट तो कहन लोग कि ना देखले बड़ को बोसन जींसो पहनल उनका लोग है उ लोग 5 गज के साड़ी पहने ली लोग बुझा गोइल ठीक भारतीय नारी नियन बुझा गोइल तो यही से तोहरो वैसन के माहौल में ढले के बा उ लोग मजा लेते लोग पगली तहरा तो बुझाते नहीं खे बात के ठीक है, कपड़ा समझ जो जाएंगे बाटे धीरे नु, धीरे। तो उनका लोग से नहीं कहे हमारा से कहियो गते से ना हम लेके आए राती खाने पहनी है बुझा गोइल ठीक बा, ठीक लगा के किली अपन दम भर अपन ओही में अपन ठीक है जिला हिली बुझा गोइल ठीक है समोसा खाने का मन कर ओहो ला दे तनी और कुछ अभी कोई नहीं अभी होई नहीं एक स्प्राइट ले लीजिएगा हम मजा ना मरबू रे दादा का सलाह होती था जी देवर जी तू कहत रहलियो कि स्प्राइट पे के कने के मजे मार ले ले आवतनी अरे तो ले ले मैंगो एमे जूस। कोहे का बटुए ले आ दे 2 लीटर का मैंगो जूस पूरा परिवार हो जी खुश भले हमनी के भले नहीं खींचा पियले मगर ई त पियले भले बनी नो हां तू तो चौक पर जेवन गुमटी के आड़े है तरे है खइले बनी गुमटा मगर में। पूछू का जूस कहाँ पिए के मिलत रहला ई बताई ना कहियो लाइल बनी जा ना फुचका तो खइले बाड़ू अच्छा ई ना वही बहाना हमनी के पिए के ए मिल भौजी जाई बाकी तार गुपचुप खाए के तरीका एगो अलग बा जेवन है तरे पाल टांग के मार गप देना मार देबे का करी रोडा पे उतार कैसे खाई जाई जी बिना कुचले हतो देनो तो गप से ना भीतर चल जाला एके बे में एगो तो कतना दिन पे बाजारे लेके जानी जा ओहू में आदमी मुंह बंद करके आ जाओ ना का चाहता नहीं आ एथी हरी खाइल छोड़ देल बड़ू ना अब का खान जी ऑमलेट ऑमलेट हां अरे राउर भैया लावत रहलन तो उह ना ऑमलेट लियावत रहलन कि का हम कहे डबल अंडा के तब रउआ थोड़ी ना ले आई रउआ त इनका में लागल बानी इनका के ले आई मक्खी आई भौजाई थोड़ी नहीं खिसल होगा फेरू आई उहे बार का बुझे भौजी बाहर आई मगर भैया ही तब न बाहर आई अब तू तो भैया के तो छोड़बू तब नु का करी अब रउआ पे रह जाई नहीं अब भैया के छोड़ दी बड़ाई खा तू कुल मैटर अरे दीदी आप यहाँ पे रहेंगी तो हम कहाँ जाएंगे हम तो इनके भरोसे आए अरे भाई तार सीट आरक्षित बा उ केहू ना ली जी जाना तनी सही कल बा मरद के बात आएला नो तो पागलो आदमी तेज हो जाला जाननी ना जैसे बुझाता होली में बूढ़ो जवान हो जाला सन हां ऐसी कन्या के बुझाता ई कुल बात नहीं जे जी कर सुधीर बाबू रहता है रउआ के छोड़ तारा के छोड़ के हमारे पे होई हन पता नहीं कौन ठीक है आप हाँ, लोग मेरे- देखो मैंने ये कहा भाई भाभी होई और हैं, देखो, पटाई ले, बाप तो फिर? हो बा कहाँ से पटाली हमनी के गांव आ गोबर पातर सब अरे ऊपरे मजाक रहल करो जा। ताड़ी जानलू जा हम तारा के ले लेवत मजा मरबू के स्प्राइट जो आपका मन करेगा वो ना तारन पिए के बा जी स्प्राइट स्प्राइट ले जी हमनियो के मन करता पिए हेलो, के तू कौन पिएबू हरियर का की करिया का अरे जोन उजार का उमे रहेला ची वाला लेके लो, आई उजार का तू कहाँ से तारक ले पियावे खातिर भाई ले ले अभी अच्छा फांटा लिमका अब कहाँ हम नाम लिख लिमका अरे रो सब जानतन जे हम ना देहातवा में तो कल से मौगी स्प्राइट जाने ली सन जो सब ऐसे के तन हरियर का दिया पाहुन आइल बाणे कतनो निमन ले हर यार का जानतनी ह्यूमिडिटी के जोर लागल एकदम बुझल के घोटाइबे ना करी नरेटिया में बहुते नरेटी ऊपर प्लेट से मुड़ी को मारा घटा के तन चल जी भीतर अरे ना जा जी। हम लेके आवत नहीं जा ठीक जा भौजी बड़ी बात माना तारी जी
हां तो ला हम तना जनता नहीं करिया हमार देवर के गोर में हेरारू मिल जई है ना कदम धधाइले रहत तारे परछाई पड़ल बा हमार के परछाई पड़ी जी अब हमरा के कल 8 बजे दिन में तक ले जगह न किली बंद करते एक बेर 8 बजे खोलम बचे बाप रे बाप हाता ना दिन से सुत तंजरो सबके पेटे नहीं के भरत जी पेट भरे वाला चीज ह एकदम भात से भात से पेट भरेला भात से पेट ना भरला त काची से पेट भरला ना पेट ना भर जात ले ले उतने छे चाहे तू बहुत लेके मिजाजे में लागत अड़ू का करी हम मिजाजवा देख के रहो सबके तारो को मिजाजवा में मौका आ दिया जाते ई टेंशन हैं मत ला जल्दी लेके आई ठीक नु देरी मत करो नमस्कार प्रणाम हमारी किरण सिंह हमनी के अपन टीम भाई हमनी के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ देख दे अगला वीडियो